वाह मंगरू, बतावो हो हैं तारा ये सब कोई अच्छा लगता। तू हमार दिल के टुकड़ा नु हो हैं। तारा खातिर हम गांव भर से झगड़ा ले ले हनी। अब तू गांव भर से शिकायत करवावो तारो, ये ठीक काम बा? बबुओ तोरा भी पढ़े लिखे के समय बा, ये का करत रिश्ते? ये ठीक नहीं खे लागो। तारा बहुत बड़ आदमी बने के बा, आ तू बतावो हई गांव भर से झगड़ा लेता रहो है। ए बुचिया, बुचिया, बचिया रे। कौन चिल्लाता? कौन मुझे हो सके माई मर गेल बा कि चिल्लाता? अरे ओइसे काहे कहतरू? ह देखो तारू बबुआ भूखाइल बा। लेकिन सुना ना, हो जो हरी हरी लियाइल बनी, लिया के तनी दन। माने रउआ ओकरा अलावा कुछ सुझा ले कि ना सुझा ले? आए ओकरा के हरी हरी हम दी, आए हरी हरी दी। रउआ तनको बुझात नहीं के 5 साल हो गइल हमनी के शादी के, आज ले एको गो बाल बच्चा नहीं के। बेल लोग सब हंसी गाजरी कौन 76 में रउआ से बियाह हो गइल हमार। अरे हमरा मालूम बा कौन 76 में भइल। आषाढ़ महीना रहे आ तहार पलानी ठोपे ठोपे चुवत रहे, ओनहरिया रात रहे, आ रात के करीब 2 बजत रहे। राउर 2 के चक्कर में तो हमरा 12 बज गइल बा शरीर पर। देखा ना बबुआ के तनी लिया के दना। बोका के हम चारा के लेके जाता नहीं कि ना ओकरा के द्वार पर एगो तो खूटा ले आके ठोक देले बानी, ओकरा के कहता नहीं बबुआ के। मने एकरा के बोका कहतरू हो? त बोका के बोका ना कही त का कही? तारा काजला करियट कहले बनी, तारा के कबो गुलाबी जामुन कहले बनी। मोरिया केने बा? मोरिया केने बा? रे बाबू, बाबू चल चल नहाई चल। चल नहाई जा। हाथी सोना ए गो बबुआ का पैंट दे दो तनी। अच्छा रुका ना, लेके आओ तनी, रुक जा। मार भाग गइला। हम जाना था नहीं, जबले द्वार पर हमने के बोका रही नु, हमने के कहियो लइका ना होई।